पूजन विधि केर बरस बी। सामान्य काल केर 28वां एतवार, अक्टूबर महीना केर 10 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 10 वचन संख्या 17 से 30 तक। कोनो दिन यीशु जात हैं रहाई कि एक जन आदमी कुदते आलक और ओकरा के ठेहुनाई के ओके ई पूछला, हे बेस गुरु, अनंत जीवन पावे लगिन मोके का करिक चाही? यीशु के कहलाई, मोके का लगिन बेस कहिस? ईश्वर के छोड़ के क्यों बेस ना लगे? तो हुकुमन के जानिस, मायर ना मराओ, व्यभिचार ना कर, चोरी ना कर, झूठ गवाही ना दे, के खो ना ठक, अपन आयो अबमान के आदर कर। वो जवाब दे लगे, गुरु, ई सब के तो मैं एक छोट से मानते आई हूं। यीशु के कहलाई, यीशु के एक टक से देखलाई और अपन दिल में प्यार छलक उठलक। वो के कहलाई, तोर में एक ठो बात के कमी हले है, जा तो सब कोनो के बीच के गरीब मन के दे दे और स्वर्ग में तोर लगिन भंडार जोगाल रही, तलेक आई के मौके गुड़ियाओ। यीशु इनके उकर चेहरा गिर गेलक और एकदम उदास हुई के चल गेला, कारण कि वो बड़ा जोर के धनी रहे। यीशु चैरो चगुर्दी नजर बुला लाई और अपन चेला मन के कहलाई, धनी मन लगिन ईश्वर के राज में ढुके कितना मुश्किल होवी। चेला मन ये बात सुन के घबराई गेलाई। यीशु मन के दोहराई के कहलाई, हे चेवा मन, ईश्वर के राज में ढुके कितना मुश्किल है। सुई के फोंक में गहिचकन ऊंट के पार हुए पूरे सहाजा है, मगर धनी के ईश्वर के राज में ढुके मुश्किल है। चेला मन औरे घबराई गेलाई और एक दूसरा के कहलाई, तब तो फिन के हर बच्चे परेल। यीशु मन के एक टक देख के कहलाई, आदमी लगिन तो ये असंभव है के, मगर ईश्वर लगिन नहीं, कारण कि ईश्वर लगिन सब कोनो संभव है के। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमोय फादर फ्रेडरिक संतुमाय SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के अनंत जीवन के पाविक लगिन पाप और खराब काम के छोड़ले एकला नहीं बनी, बाला काम के हो करे चाहिए। विशेष करके हमार संपत्ति चाहे कोनो जिनिस पत्थर के कुछ ना कुछ भाग दरकारी में पड़ल आदमी मान के देवेक द्वारा। छोटका आकर में कहबो हले, धन संपत्ति प्रति ख्रिस्तीय मनोभाव का लेखे होवे चाहिए अगर ईश्वर के राज में ढुके को जाती। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, सुसमाचार पाठ बतायल कि ये धनी आदमी अनंत सुख शांति के डाहर जाने के मतलब से ये सुठिन कुत्ते आलक। वो सोच रहा है कि बगरा धन संपत्ति ईश्वर के वरदान और अनंत सुख शांति के डाहर के, मगर उतना बगरा धन संपत्ति रहते हुए भी वो खुश नहीं रहे। नी होले का लगिन ये सुठिन आतक जकर ठिन कोनो धन संपत्ति कोनो पैसा पूंजी नहीं रहे। वो सोचत रहे कि अगर हमरे पाप और कोनवे खराब काम से बच के रहा होले सचमुच में धार्मिक आदमी गनाई जाब और अनंत जीवन के अधिकारी बनाब। साइंत ये सोच सच के कि ना लगे से के यीशु से जाने को जात रहे। वो ये सोच सच के कि ना लगे यीशु से जाने के लगिन कुत्ते अलग। जब यीशु अनंत जीवन पावे के लगिन ओके ईश्वर के नियम मान के ठीक से पालन करे कहलाए, तब वो जवाब देला कि वो ओके एक चोट से मानते आवात रहे। असल में वो झूठ नहीं कहला, झूठ बात नहीं कहला। अपन गोइठ में जे नियर कहला से नियर वो सचमुच में केको मायर नहीं मोराई रहे, केकरो संगे व्यभिचार नहीं कर रहे, केकरो जिनिस पत्थर चोरी नहीं कर रहे, झूठ गवाही नहीं दे रहे, केखो नहीं ठीक रहे और अपन आयो अबमन के ठीक से आदर करत रहे। मगर ये हो बात सच है कि वो केखो कोनो भलाई चाहे दया के काम हो नहीं करत रहे। विशेष करके ये धनी आदमी होवे के चलते अपन बगरा धन संपत्ति के तन को भाग जे मन के कोनो नखे वो मन के कुछ ना कुछ देवे के पैर रह तक, मगर नहीं देला। ओकर दिल में धन संपत्ति लगे बेसीमा लोभ लालच के चलते केखो कोनो नहीं देलक। वो सब धर्म काम, वो सब धर्म करम पक्का पालन करत रहे। होले हो यीशु के कहलाई तेउले तोर टीन। गोटेक बात के कामी हाले आए। अध्याय 10 वचन संख्या 21। उकरे लेके हमरे मान हो अपने के धार्मिक और साधु सोचिल मोय कोनो बड़का पाप चाहे खराब काम तो नहीं कही रहो, चाहे के को कोनो नुकसान तो नहीं कही रहो, ईश्वर के रे कोटु हुकुम के तो नहीं तोड़ रहो, सेकर से मोय धर्मी है कौन से लेके सोचिल। मगर सवाल ये है के का मोय केकरो लगिन कोनो बेस काम कही रहो की विशेष करके अपन जे आहे से के कुछ कुछ दूसरा मान के देवेक द्वारा विशेष करके जे मान टीम कोनो नाखे चाहे कमतिया है पैसा चाहे जिनिस पत्थर एकला हमार संपत्ति ना लगे, हमार ज्ञान गुण कला शक्ति शारीरिक शक्ति मानसिक शक्ति आत्मिक शक्ति हमार समय इत्यादि हो हमार मूल्यवान संपत्ति है के इको जे मान के ये सब चीज ना के से मान संगे उदारता से भाग करे चाहिए कुछ कुछ। यीशु के कहे के अनुसार धनी आदमी में गोटेक बात के कमी रहे, यह रहे कमी अपन संपत्ति के भाग करे के एक कोटो इच्छा नहीं करे। हमरे इच्छा करिल की नहीं करिल होले यीशु कहेन की सो धर्म करम करल पाचे हो तोर टीम गोटेक बात के कमी हलिया है। यीशु के बात सुन के वो धनी आदमी चेहरा गिराई के उदासी मन से चल जाए रहे। अध्याय 10 वचन संख्या 22 अनुसार हमरे यीशु ठिन रहा कि वो आदमी लेखे वो कठिन से दूर भाग जाओ। वो धनी आदमी के धन संपत्ति के अपन से खुशी नहीं देला, उल्टा धन संपत्ति लगिन ओकर बेसीमा लोभ ओके यीशु के गुड़िया लगिन गोटे बड़का रोक टोक बना लाख। धन संपत्ति लगिन ओकर बेसीमा लोभ ओके यीशु के गुड़िया नहीं देला, धन संपत्ति के अधीन गुलामी में रह के चलते वो यीशु के गुड़िया लगिन स्वाधीन होए नहीं पारलाक। हमरे स्वाधीन आही कि लोभ लालच और स्वार्थ के अधीन में आही तब हमरे पराधीन। खुशी के बात है कि हमरे स्वभाव से और परंपरा से दूसरा समुदाय के आदमी मन से हम ज्यादा उदार दिल और मनोभाव के आदमी है की। मगर ये खान हमरे देखिल की जैसन जैसन जमाना बदली होते जाते तैसन तैसन हमारे बीच उदारता लेना देना पड़ोसी संबंध और दूसरा मन के जीवन में सहभागिता घटते जायल। यानी हमार टीम जे कोनो है से कर में से कोनो कोनो दूसरा मन संगे भाग करे के गुण कमजोर होते जाए। नमूना लगे आगे के जमाना में हमार बीच कईनो जान एखन से हम बहुत बगरा गरीब रहली कि नहीं, एखान हमार टीम एखन के जुग के अनेक ठो सुविधा रकम रकम के मशीन मोटर गाड़ी मोबाइल फोन इत्यादि आगे नहीं रहे सेकर से कहों जाए कावे और कोनो काम करे लेकिन बहुत समय खर्चा करे पड़त रहे, पैदल जाए पड़त रहे, साइकिल में जाए पड़त रहे, त्योले धर्म करम लगिन और पड़ोसी मान के सेवा लगिन और मन संगे संबंध संपर्क और मिलन जुलन लगिन एखन से ज्यादा समय देवे परत रही। एखन सब रकम के आधुनिक मशीन गाड़ी घोड़ा फोन और बाकी सब सुविधा मन के चलते हमार अनेक काम आगे से हम बगरा जल्दी होवेल सेकर से हमार टीम आगे से बगरा समय बचेल। मागर बचल समय के हमरे का करील ईश्वर और पड़ोसी के सेवा लगिन ये खोटू व्यवहार करील की कुछो व्यवहार करील की उल्टा एखन हमरे बगरा से बगरा ना खाली शहर में मगर गांव टोली में हो एक दूसरा संगे अनचिन्हार अपरिचित बन जाती। हमार बीच में दिनों दिन गोतिया आना जाना कमती हुआ थे, आदमी मन संगे बैठे उठे लगिन कमती समय देवा थी और पड़ोसी मन संगे आगे से कमती लेना देना और आना जाना हुआ थे। हाय रे आज के पाठ अनुसार यीशु वो धनी आदमी के कहलाएं तो सब कोनो के बेच के गरीब मन के दे दे ताले आई के मौके गुड़ियाओ। अध्याय 10 वचन संख्या 21। आज हमार लगिन सब कोनो बेचे कहले का बुझाए सब जमीन संपत्ति और घर दूरा के बेचे बिल्कुल नहीं, सब कोनो बेचे कहले सब लोभ लालच के छोड़े विशेष करके पैसा और धन संपत्ति प्रति। दूसरा अपन ज्ञान गुण कला शक्ति समय जिनिस पत्थर के दूसरा मन के जरूरत पूरा लगिन कुछ ना कुछ उदारता से देवे ये है कि बेचे लेके। अगर हमरे ज्यादा पैसा कमाती बोले उकर में से कुछ कोनो भला काम लगिन दान देवे। चौथा सामूहिक पूंजी पैसा के चुपे चुपे नहीं खाए। अपन लगिन। ये सुनी कहें कि धन संपत्ति अपन से खराब है के, वो हमार जीविका लगिन जरूरी बात है के धन धन संपत्ति और पैसा। और गरीब तक ईश्वर हो नहीं खोजल, नहीं पसंद करे ईश्वर हो। मगर सावधानी के बात कहें यीशु ये लगिन की धनी आदमी मन के धन ऊपरे पूरा भरोसा रखे, वो है के संपूर्ण सुरक्षा के आधार माने, वो है के लोभ है और जरूरत में पड़ल आदमी मन के कोनो नहीं देवे के परीक्षा गरीब आदमी मन से हो बगरा हो जाए धनी आदमी मन के। इकर अलावा उसन आदमी मन ऊपरे सामाजिक समारोह बेरा पैसा के देखावा फसाए पैसा के आडंबर करे के सामाजिक दबाव बग रहे, जैसन की शादी बिहा बेरा, छुआ मन के पहला परम प्रसाद बेरा, जन्म दिवस मनाए बेरा, छठी शादी बिहा खामन मनाए बेरा, सो बे कहें से कर से मोह आडंबर करतों लेके लागे। ये परीक्षा मन ऊपर जीते के धनी मन के एकदम कठिन लगे, सेकरे लगिन। यीशु कहें कि धनी आदमी के ईश्वर के राइज में ढुके मुश्किल है। अध्याय 10 वचन संख्या 25। हमरे देखिल कि एखन हमार बीच जैसन जैसन आर्थिक उन्नति हुआ थे, विकास हुआ थे, बगरा सुविधा देवे के सामान पत्थर और गाड़ी घोड़ा आवा थे और आदमी मन सिखल पढ़ल हुआ था। जैसन जैसन हुआ था तैसे तैसन हमार बीच अब अच्छा संबंध और प्यार, सामुदायिक चिंता, सामूहिक भलाई के सोच, भाईचारा और सेवा के गुण दिनों दिन घटते जाते। इसन होते बोले यीशु के कहल बचन ये एकदम सच के सुई, यीशु कहलाई सुई के फोंक में ऊंट के पार हुए पूरे सहज है, मगर धनी आदमी की ईश्वर के राइज में ढुके मुश्किल है। अध्याय 10 वचन संख्या 25। जेनियर सुई के फोंक से ऊंट के पार हुए एक असंभव के बात है के वह जे आदमी धन संपत्ति लगिन बेसीमा लोभ लालच करके घटी टूटी में पड़ल आदमी मन ऊपरे ये कोटू दया नहीं करे, ओके ईश्वर के राज में ढुके बड़ा मुश्किल है के असंभव एके लेखे बुझायल। चाहे अपन समय बुद्धि ज्ञान और समन शक्ति रूपी संपत्ति के जे आदमी खाली अपन लगिन रखेल, उस स्वार्थी और लोभी आदमी के हों अनंत सुख शांति के रास्ता सुई के फोंक में ढुके लेखे होगी। भूल ना सोचू, भूल ना बुझू, ये सो धन संपत्ति के खराब है के चाहे धनी आदमी मान पूरा पूरी खराब है कहीं नहीं कहें, उल्टा धन संपत्ति ऊपर बेसीमा लोभ है वो के तनको होले दूसरा मन के जरूरत पूरा एक लेकिन खर्चा नहीं करे के चाल के खराब कहें। वो कहें कि धन संपत्ति ऊपर पूरा पूरी भरोसा कहीं के वो कहें अगर सुख चैन के एक रास्ता एक और असल रास्ता माना होले आज के सुसमाचार पाठ में बताल धनी आदमी लेके चेहरा गिराई के और उदासी होई के ये सुठिन से भाग्य पाड़ी। सेकर से ये सो आज के पाठ द्वारा हमरे के चताय खोजे कि बहुत बगरा पैसा और धन संपत्ति से हमरे के जरूर बगरा सुरक्षा और शक्ति तो भेटायल। पैसा और धन संपत्ति से पावल सुरक्षा और शक्ति के चलते हमार मन दिल में ईश्वर के हमार जीवन के आधार मान के ओकर ऊपर पूरा पूरी आसरा भरोसा करे के सोच हट जाए पारेल। सावधान नहीं रहा होले धन हमरे के ऐसन मतवाई देवी, धन संपत्ति हमरे के ऐसन मतवाई देवी कि हमरे अपने के सर्वशक्तिमान सर्वे सर्वा माने पर आप सोचे लगा। धन संपत्ति के अपन देवता लेके ओकर पूजा करे लगा। ये मनोभाव के त्याग नहीं कर ले, यीशु के बेस लेके गुड़िया एक लगिन चाहे ईश्वर के राज में ढुके लगिन बड़का बाधा होवेल। सबसे पहले एक धनी आदमी धन संपत्ति के बेसीमा लोभ और मोह के ऊपर लगाम लगाए कोशिश नहीं करी होले बगरा धन से भेटाल सुरक्षा और शक्ति के अपन जीवन के सब परिस्थिति में पैसा और धन संपत्ति ऊपर निर्भर रहे और ईश्वर के कमती स्थान देवे, नीचा स्थान देवे बटे लेक बेक करी। उसन आदमी के सो कनी परीक्षा कमजोरिया आदमी, कमजोरिया और गरीब आदमी मन के लाचारी के फायदा उठाई के और ज्यादा से ज्यादा धन और पैसा कमाए और गरीब मन के दुख तकलीफ बटे आईक लूंभे। इसन परीक्षा होगी, सावधानी राले, सावधानी राले। पैसा और दान समुद्र के नॉन चार पानी लेके काम करेल। बागरा पीपे वाले बागरा प्यास, ये प्यास बढ़ते जाए और आखिरी में एक आदमी के बेदिल के आदमी बनाए, बिना दिल के आदमी बनाए और ये बेदिल के आदमी बे ईश्वर के आदमी बने। सेकरे लगे गांव घर में कहें ने पैसा छापेल का हमार पैसा और चीज बस तो हमरे के अपन गुलाम बनाई के रही के का हमरे मन आदमी मन से हो बगरा चीज वस्तु और पैसा के प्यार करी की आदमी के व्यवहार करी और चीज वस्तु के प्यार करी। उल्टा होए चाहिए, चीज वस्तु के व्यवहार करे चाहिए और आदमी के प्यार करे चाहिए। का हमरे जे मन से कोनो कोनो पावे के आश्रय से मन से एकला संबंध रखिल और बाकी मन के दूर दूर रखिल की धन संपत्ति के मेहनत और ईमानदारी से कमाई जगाइल बचाइल और दरकार लगिन खर्चा करिल की ओके मालिक बनाई के अपने के चलायक देविल। का पैसा हमरे के चलाई, परमेश्वर हमरे के चलाई। बिनती, हे प्रभु रवरे की मोर जीवन के मालिक और सर्वे सर्वा सब कोनो पैसा सब कुछ ना लगे, मोके कृपा देव की मोय मोर संपत्ति के पैसा हो, चीज वस्तु हो, बुद्धि ज्ञान हो, कुछ ना कुछ दूसरा मन के बांटे परबो जे मांटिन वो चीज ना खे, मोके उदार दिल के बनाओ। आमेन।